Recording by Sangam Video Mahua. आइल बिया बिहार में नाचे आए हाय आइल बिया बिहार में नाचे लागे तोरा दिहिए सटे जरे आइल बिया बिहार में नाचे लागे तोरा दिहिए सटे जरे आहई महुआ में मार करावेले अवधेशा के मौसी रे महुआ में मार करावेले धनजइया के मौसी रे आवाज में ओठ में लाली लपेस के चले कहे सुपर सब माल रे लइकन के छोरा बुढ़बो देखेला हो जला बेहाल रे ओठ में लाली लपेस के चले कहे सुपर सब माल रे लइकन के छोरा बुढ़बो देखेला हो जला बेहाल रे काख में दावक किताब चले काख में दावक किताब चले ना महल पसीरे काख में दावक किताब चले ना महल पसीरे आहई देसरी में मार करावेले अवधेशा के मौसी रे देसरी में मार करावेले धनजइया के मौसी रे जे भी देखावे लमरी ओकरा भीड़ में सटे जाले मंगरू चक्कर रूम लेके नाही तनको ल जाले हाय हाय जे भी देखावे लमरी ओकरा भीड़ में सटे जाले मंगरू चक्कर रूम लेके नाही तनको ल जाले बबुआ मनीषा के रही के संघरा आए हाय बबुआ मनीषा के रही के संघरा हो गइल खोखी रे बबुआ मनीषा के रही के संघरा हो गइल खोखी रे हई शाहपुर धदुरा में मार करावेले मिथुनवा के मौसी